राम राम। सांझ हो गइल बा। तनी बेरा के जौन खबर बा न तनी सा हट के बा। जैसे कि एगो खबर हम पढ़नी है ऑनलाइन कि जौन दिल्ली में प्रगति मैदान में पुस्तक मेला लागल रहला न, ओमे देवरिया की केतने जाने लेखक लोगन के किताब प्रदर्शित भइल रहनी है। कुल बहुत अच्छा लागेला। लेकिन हम बता दी कि हमरो 4 गो किताब हुआ प्रगति मैदान में अलग अलग स्थानन पर रहनी है। कुल और जौन में 3 गो हिंदी के रहला, एगो भोजपुरी के रहला। तो अब हिंदी किताब तो अभी उपलब्ध है बा नहीं, लेकिन भोजपुरी वाला उपलब्ध बा। मामा डांटे। मामा डांटे तो जानते भाई रउआ सब है। ये जौन किताब बिया ये अमेजन पर भी उपलब्ध बिया। तो मामा डांटे भी प्रगति मैदान में रहल यही सर्वभाषा ट्रस्ट की स्टॉल पर। हम रउआ के बता दी कि जौन ई मामा डांटे बा ई भोजपुरी के किताब है। एक अलावा 3 गो और हमार किताब हिंदी के किताब रहल है। तो अच्छा बात चूँकि पत्रकार लोगों के नहीं मालूम हो कि हम लोग देवरिया के हई, तो देवरिया के न्यूज़ चलाओ लोग कि देवरिया की कई जाने किताब लेखक लोग के नाम ले लो कि उनके उनके किताब प्रगति मैदान में रहल है। तो ये खैर अब कोनो जरूरी नहीं है कि पत्रकार सबके नाम में लिखे लोग और सबसे मिलजुल के पूछिए के करे लोग, तो और जानकारी भी ना हो सकला। लेकिन ये गर्व के बात बा कि हम भी देवरिया के नागरिक पटवारी सभा जो बा ना देवरिया में वो लोगों के बधाई दिले बा। तो हम नागरिक पटवारी सभा से अनुरोध करब चेवरी करब कि हमरो 4 गो किताब वो जौन प्रगति मैदान में जौन विश्व मेला लागल रहल ओमें हमरो किताब रही है। तो जौन मामा डांटे बा न, अब ये तनी ऐसा इतनी बेरा सुनी कि फगुआ तो निचकाइले बा। तो रउदा के हम तनी फगुआ पर हमारे में एगो आलेख बा, एगो कविता बा। तो ऊ हम तनी से रउदा के सुनावल चाहब। हाँ, फिर से कहतनी कि जौन मामा डांटे किताब बना अमेजन पर उपलब्ध बा। तब सुनी, फगुआ जब निचकाइल बा तो ये जौन आलेख बा का शीर्षक बा फगुआ निचकाइल ए सजनी। तो जौन लेखक बा यानी हम ई कहता कि गांव घर से दूर शहर में रहत जब फगुआ निचकाला तो अपनी मन ने ना चाह के भी गांव के फगुआ फगुनहत बिहारी सम्मत गान से लेके सम्मत जरौले ले दूर खेल खेलल और ये लुकारा भाजल कि साथे साथे हो रहा खाइल कचरस पियल राब महिया माई की हाथे के बनावल पुआ आदि खाली मने ना पड़ेला। मन एगो बिरहीन की तरह तड़प तड़प के रह जाला। शहर के फगुआ मनावल देख के अपनी मन ने शहर की फगुआ के हंसी उड़ावत मन कोयल गा उठेला। तो का मन कोयल गावता सुनी, बहुत सुंदर कविता बा। जौन गांव में अबे नहीं महाराज, आजकल गाँव में कहाँ के वो फगुआ ठीक से मनावता। ये हमारी समय के बात है, जब हम गाँव में रही ना, आज से बुझी कि 15-20 साल पहले के बात है। वो बेरा के फगुआ के कविता है ये कि वो बेरा फगुआ हमने कोने का मनाई के हमारी गाँव में कोने का मने वो सुनी। अब हमारी गाँव में मने मना पूरा देवरिया में ही मने, तो सुनी गाँव के फगुआ कोने का मने। तो जौन गाँव बा हमार गाँव, हमार जौन जिला बा, हमारे जिला के जौन गाँव बाने कुल उ शहर में शहर के जौन फगुआ होला होली होला ऊ के चिहावत न कुल कौनेगा सुनी। पानी के किल्लत तोहरी यहाँ होई, पानी के किल्लत तोहरी यहाँ होई, हमारे यहाँ पंडोहा जिंदाबाद बा बहिन। पंडोहा महाराज, पंडोहा में लसार दे कुल धाई के लइका। तो पानी के किल्लत तहरी यहाँ होई, हमारे यहाँ पंडोहा जिंदाबाद बा बहिन। गोबरे धूरी के कमी नहीं के तनको, गोबरे धूरी के कमी नहीं के तनको, हगलहती में लसारल आम बाती बा बहिन। खैर अब तो लोग जगह जगह शौचालय बनवा ले बा, तो हगलहट कम हो गई बा। लेकिन वो बेरा महाराज घींच दे कुल हगलहतियों में दे के लसारत लेके चल जा कुल। तो गोबरे धूरी के कमी नहीं के तनको, हगलहती में लसारल आबाद बा बहिन। ट्रैक्टर बुझता ही ना, ट्रैक्टरे पंपुसेटे के जरल मोबिलो खूब बा। ट्रैक्टरे पंपुसेटे के जरल मोबिलो खूब बा। पंडित जी के पकाहवा इनार बा बहिन, कोई भी नरू में डालने कुल। तो पंडित जी का पकाहवा इनार बा बहिन। अब तो भरा गिल बा, अब नहीं खे, लेकिन वो बेरा के बात हम करतनी। होली गवैया के बुढ़वा गोल तो बतले बा, होली गवैया के बुढ़वा गोल तो बतले बा। फिल्मियात नौको गोल तैयार बा बहिन, फिल्मियात नौको गोल तैयार बा बहिन। गाँव बा जवार बा फगुनहती बयार बा, गाँव बा जवार बा फगुनहती बयार बा। भौजी के गदाइल गाल बा बहिन,
बुढ़ात होई तहार सहरिया ये बाबू, जौनात फुलात हमार गांव बा बहिन। तो ई जो कविता बा, एक अब हम ई तो काफ़ी बहन आलेख बा ई होलिये के बारे में बा, फगुआ के बारे में बा। तो आगे के सुनाई तो वीडियो तनी बहन हो जाई। तो फिर भी हम एक अगला कड़ी में हम आगे के वृत्तांत में सुनाई बरुआ के कि होली में गांव में कौन लोग कचरस पिए। अब महिया जानते बनी, महिया महाराज बांस के कोपर छील के वही में महिया लेके, अब महिया में जानी क्या करी के करहवा में ना एक आध गो आलू दू चार गो डला जा, आ वो लुइया के गोथी डल जा, उसमें पूरा रस समा जा वही में महिया। आ फेन वही कौन सी खुरपी से चाहे खुरपा से है काट के आ लोग वही पर दे। आ फेन बांस रहा ना, बांस के कोई वही के कूच के आ दतुअन टाइप के बना के वही से खाइल जाओ। तो मैया के आनंद, कचरस पियले के आनंद हो रहा लगौले के महाराज दूसरे के खत्ते में से कौन लोग मटर आ चना उखाड़ उखाड़ के, मटर ज्यादा होके चना तन कम बुआ, उखाड़ के कौन ऊँख तूड़ के ही पर ध के आ ऊँखी के ऊपर लोग ध दे आ नीचे आग जरा के हो रहा हम जन बाड़ी में बगीचा में जाके लगाई के नहरी किनारे अपनी खेत में कहना दूसरे के खेत में। खैर अभी कुल काम करब मत, अब जमाना लौट गल महाराज, गल जमाना, अब कहाँ जमाना बा। अब तो क्योंकि कोलवारे में से एगो ऊँख ले ले बा, चाहे क्योंकि टाली या चाहे टारे पर से घींचब तो तन भले बोलिए नहीं, लेकिन अंदरे अंदरे अब वो मजा नहीं के वो बेरा लोग खींच के दे दे। वो जब चले ना वो का जब टायर लेके चले बैल, तो पीछे पीछे अब एगो आदमी रहे मैंने और भी, तो जब के ऊ कहे कि ये भाई तेन देवे ऊँख, तो खुदे घींच के जे कर रहे ऊ उहे घींच के दे दे। अब वो गल जमाना, अब वो कुल जमाना नहीं के, तो वीडियो बहुत बड़ा होता। तो हम रउआ सबके फगुआ के होली के पूरा देवरिया भर के महाराज, सब केहू के सब देवरिया अपने बा, पूरा देवरिया जिला भर के जितने गांव जवार जो भी बा सबके फगुआ के बहुत सारा शुभकामना बा। हाँ आजाद जात एक बेर हम का करब कि जो हमारा कविता बा ना, ये कवितवा एक बेर और एके बेर में पढ़ देता सुनी। पानी के किल्लत शहर के कहता, हमार गांव का कहता शहर से, कौन शहर मान ले कि बहन बहन जो शहर में उसका हमारे गाँव का कहता, पानी के किल्लत तहरी यहाँ होई, हमारे यहाँ पंडोहा जिंदाबाद बाय बहिन, गोबरे धूरी के कमी नहीं के तन को, हगलहटी में लसारल आम बाती बाय बहिन, ट्रैक्टरे पंपुसेटे के जरल मोबिलो खूब बा, पंडित जी के पकहवा इनार बाय बहिन, होली गवैया के बुढ़वा गोल तो बतले बा, होली गवैया के बुढ़वा गोल तो बतले बा, फिल्मियात नौको गोल तैयार बा बहिन, गांव बा जवार बा फगुनहती बयार बा, भौजी के गदाइल गाल बा बहिन, बुढ़ात होई तहार सहरिया ये बाबू, जौनात फुलात हमार गांव बा बहिन। एक ही संगे बाबा गोपालपुरिया रउआ सबके होली के फगुआ के ढेर सारा खूब सारा महाराज, खूब होली मनाई, खूब फगुआ मनाई, लेकिन दिल मिला के, दिल मिले के चाहिए, केहू के दिल दुखौले के ताक नहीं के होली या फगुआ में जबरदस्ती भी अगर केहू के बुरा लगा था तो जबरदस्ती भी कैले के ताक नहीं के, प्रेम भाव बनल रहे, उहे होली बा, उहे फगुआ बा। तो प्रेम रस बरसे। सुनी अब बहन पानी उनी बा गाँव में ही लोग भले के तनो डाले पोस्ट डाले कि पानी बचाओ फलाना बचाओ, पर ध्यान दे ताक नहीं के महाराज। गढ़ई बा, तालाब बा, पोखरा बा, पोखरी बा, कनई माटी बा महाराज, राखी बा, गोबर बा, खूब मनाई होली, आज जम के मनाई होली। हाँ लेकिन फैन से कब के दिल दुखाई मत। ई जौन खबर रहा खबर ना हो के वो बदकही हो गई, तो रउआ सबके पसंद आई। आ फैन से बाबा गोपालपुरिया, गोपालपुर पत्थरदमा के लगे बा महाराज घर हमार, देवरिया जिला है हमार, उसे खुशियों नगर के हम अपने माने नहीं। आ खुशी हम पूरा गोरखपुर बुझी की जौन मंडल बा अपने हो बोंगा, हम तो बनारस ले पहुँच जाए, फिर इलाहाबाद होके तो पूरा उत्तर प्रदेश अपने हो, तो फिर देश पूरा अपने है। तो सब मिला जुला के ये जो चैनल बा वो अपनी जिला देवरिया के समर्पित बा। तो यहाँ रोजो देवरिया के समाचार और कुछ बात बतकही अपनी गांव जवार के बात कल जाई। तो अब चलिए नमस्कार बा, बाबा गोपालपुरी अब चल निकली हैं पुनः में बानी, तब तक निकलब हम तनी घूम घाम के आई, सांझ हो गई बा, बुझी कि 6:30 होता तो मिलल जाई। अब यहाँ देखी हो फगुआ के लेकर बहुत कन्फ्यूजन बा, 7 के हकी 8 के में कन्फ्यूजन बा। हमने पहले छुट्टी 8 तारीख के रहा, अब 7 तारीख के हो गई बा। खैर 7 के होगा चाहे 8 के, होली तो मनी भांग ना मिल रही वहाँ, बुझी कि वो जो मज़ा नहीं के वो कहें कि मलिकान क्या करी है कि दरवाज़ा बंद करनी है, आप कहीं ना कहीं बाहर निकल नहीं के नहीं के, तब वो वहीं भावक मार के वो मनस के दुकान बा चाय के, और वहाँ तनी मनी बनावे न कुल, हल्का सा भांग ज़्यादा नहीं डाले न कुल,
हल्का सा वह जाके 1 गिलास दूध वाला पी के आदमी आ जाए साजी काम। खैर ठीक बात सुनिए, अब ई वो कुल कोनो अच्छा काम नहीं है, मतलब कि शांति से रहलक टाक बा हो। होली फगुआ ठीक से मनाई आ फाग खूब गाई महाराज। हमारे गाँव में जब होकर ना बुढ़वा गोल जब सम्मति जरावल शुरू हो जा तो कई बार कहीं टेरे हम सुमिरत पवन कुमार अंजनी के द्वारे। तो पुरनका पारंपरिक रहे, बहुत कुछ नयो रहे, वही में जो गिरा होके बहुत मजा आवे, आनंद आवे, मजा नहीं आनंद कहीं परमानंद आवे। आई बोल गही माहौल बन चला महाराज, इहे जीवन बा, इहे कुल जीवन है महाराज। मस्त रहले के ताक बा, तनी में टेंशन फेंशन होके तो ओके छोड़ी आ ओहू में मजा ली, आनंद ली, टेंशन में आनंद ले जाला। ज़्यादा घबरेले के ताक नहीं के, भगवान जोन करिए एकदम बढ़िया करिए। तो सांझ हो गई बा, बाबा निकली हैं आ सुनी ना अमेजन पर संभव हुई तो है जोन मामा नाते बा ना किताब एक बुक कर ले, मंगा ले, ठीक ना। मामा नाते भोजपुरी के किताब है मामा नाते का मतलब बुझते बनी। तो चलिए, अब नमस्कार बा, वीडियो बहुत बहन होता। नमस्कार नमस्कार। हाँ, लाइक और सब्सक्राइब शेयर भी कर दल करब चैनल के। नमस्कार।